अभी एगो गाना पहले ही गवा के पुरान का एगो हमार गाना आवता अभी सोनू सिंह जी आशीर्वाद देनी है भैया। हरकेश सिंह जी बालू माफिया बहुत सुंदर जय हो। कौना उजरका के ललका के ओने हमरा के होला बहुत सुंदर सोहर प्रमुख जी के नाती भइल बड़न सोहरो गाते बाकी एक लाइन खाली गुनगुना दी भाई के फिर सोहर गा के अब भैया के माइक दे दे। तमाम गाना रउरा सब सुनले बनी बाकी एगो गाना का जाने कहिया रिलीज हुई हम हो नहीं जाना। हमार गाना जब से आवल शुरू होला एल्बम नो तो रजनी तना न करता रह सकी का हम कोई बाकी एक लाइन गुनगुना देता नहीं भले अब गावो सत गावो सत जे करे से लोभ कइलू ओ करे से परेशानी बा ए सनमी करम तोहरो लागे खानदानी बा। खानदानी गाना के नाम रहे मने लड़की के काम में उहे बा कभी हलचल जोरे कभी तहरा जोरे कभी हमारा जोरे बाकी आई प्रमुख साहब के नाती भइल बा तो ऐसे निमन गीत का हो तो सैया से सटा के सुतनी सैया से सटा के सुतनी अरे खाटी भइली चुमा अरे चाटी नु हो ए ललना छाती से सुतवले रजऊ साटी तो आ गइल खेतवा पाटी ललना छाती से सुतवले रजऊ साटी गइल खेतवा ए ललना छाती से सुतवले रजऊ साटी गइल खेतवा पाटी। से सदा के सुतनी खाटी भइली चुमा चाटी भइली चुमा चाटी नु हो एला लना छाती से सु तोले रजऊ साटी गइल खेतवा पाटी नु ये छोटू भैया हमनी के गायब में तो कुछ नया नया बाकी तो बोलने बा ए ललना लाल हुई है कुलवा के दीपक मनवा में आस लगल हो बाकी में बहुत बहुत भाव बा मेहरारू लोगन हां बस भैया के तो लिखल है देखिए आज लेखक भी सामने गावे वाला भी सामने तनी भैया खातिर ताली एगो बजा दे लोग सोहर में एक से एक बात मेहरारू अपना पियवा से कहे जान तनिका अरे कोमरिया धोई के नामो ए मुनवा के पापा ए कोमरिया धोई के नामो ए मुनवा के पापा अम्मा के बुलावे नी तो अम्मा नहीं आवे अम्मा के बुलावे नी तो अम्मा नहीं आवे अम्मा के बुलावे नी तो अम्मा नहीं आवे अरे माई से नाता तोड़ो ए बबुआ के पापा माई से नाता तोड़ो ए बबुआ के पापा ललना छाती से कवले रजब पाटी को कोइल खेत पाटी को रजब पाटी कवले रजब पाटी को कोइल खेत पाटी को कहतरी और का हुलिया में घीव देखी खाटी भरल थारी उलाटी नु हो ए ललना
ललना पीरा से ललना पीरा से कमरिया जाता फाटी की दर्द कैसे फाटी नु हो मन करे खैती करिया माटी नदी के भेजती दाटी नु हो मन करे खैती और का ललना पियावा मिलते ललना पियावा मिलते लिहोती दांत काटी देवर के फोरीती घाटी नु हो ललना पियावा मिलते लिहोती दांत काटी देवर के मिथिलेश दुबे जी जोगी जी के पुरोहित बहुत बहुत आशीर्वाद देनी बार बार प्रणाम करो आशीर्वाद के प्रतीक्षा बा एगो भाई लोग के बस आदेश पर और बाद हमार भैया के तो कुछ हाँ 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 उहे कुछ तनी म्यूजिक तनी देखे ना म्यूजिक नजरिया के बाद से गाना कुछ तनी कंपोज कर दो टेम्पू देख लिया चाचा रहल बनी एक लाइन सोहर गावे के आदेश बा ओकर बाद नजरिया के बाद से सत आठ बीतले महीनावा की नौवा चढ़ी आइल नु हो सत आठ बीतले महीनावा की नौवा चढ़ी आइल नु हो ललना धनिया के देह तू बरइले की मुह पियरा जितना आशीर्वाद मिलल उतना काम देहिया तो भइल पिया भरिया ओहरिया न निकलेली हो देहिया तो भइल पिया भरिया ओहरिया न निकलेली हो ए ललना सावन के अंगनवा में बिछली की भारी डर लागेला हो दर्द कमरिया में विष भइले मनवा में खिस भइले हो ए ललना वही घरी पिया जी के पवती तो खूबे गाड़ी दिहती हो मरही के बाटे तो